टोमा मासा ख़बर शेयर कंदा हलो। इंटरनेशनल ह्यूमन राइट्स मूवमेंट पुलिस वेलफेयर विंग जे मेंबर मोहम्मद इस्माइल शरफ बलोच पंहिंजे जारी कयल प्रेस बयान में पुलिस खाते जे हेठिएं दर्जे जे एहलकारनि खे दरपेश मसइलनि ते ॻणती जो इज़हार कंदे आला अख़्तियारनि खां फौरी नोटिस वठण जो मुतालबो कंदे मोहम्मद इस्माइल शरफ बलोच चयो त पुलिस खाते में नवां भर्ती थियल एहलकारनि जूं तक़रीबन 1 साल जूं रहियल पघारूं अञा ताईं जारी न कयूं वयूं आहिनि, जंहिं सबबि उहे एहलकार ऐं संदन ख़ानदान सख़्त माली परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। हिननि मुतालबो कयो त एहलकारनि जूं रहियल पघारूं फौरी तौर जारी करे खैर माली मुश्किलातुनि मां छुटकारो ॾियारियो वञे। हिन चयो त पुलिस खाते जे केतिरनि ई एहलकारनि जूं केतिरनि ई सालनि खां प्रमोशन न थियण सघियूं आहिनि, जंहिं सबबि एहलकारनि में बेचैनी ऐं मायूसी पैदा थी रही आहे। एहलकार पंहिंजूं ज़िम्मेवारियूं ईमानदारी ऐं फ़र्ज़ शनासीअ सां अंजाम ॾेई रहिया आहिनि, पर खेनि संदन जाइज़ सर्विस हक़ ऐं तरक़ी जा मौक़ा न मिलण ॻणती जोॻो अमल आहे। मोहम्मद इस्माइल शरफ बलोच इल्ज़ाम हणंदे चयो त ठटे में कुझु पुलिस एहलकारनि जे नालनि ते मुबैना तौर जाली बिल पास कराया विया आहिनि, जॾहिं त उन्हनि एहलकारनि जी पघारुनि मां कटौतियुनि जो सिलसिलो पिणु जारी आहे।